ले लियो चुम्मा उठावा पर। आई रे। अगे हाँ, ये इतना गोसाल काहे है? की बात होले, की बात, इतना काहे गुस्सा है तो? ओठवा पर जे चुमा लेमी ओठवा पर। आगे हाँ, गे कोढ़वा पर ओढ़वा पर चुमा लेवे के लिए तो की होले, तो अभी काहे से बतिया बोलो है तो आए? उ पूरा गांवे गांव हाला हो गेले। आगे पूरा गांव जान गए तो की होले, की हमर उखाड़ लेते के आए तो बोले की चाह, पहले ई बता पहले हमरा। आ तू हमरा से सदिया नहीं करबी तो हम कहीं के रहबै। आगे छोड़ी तो टेंशन काहे लेंगे, तोरे सदिए करबो तो ज्यादा अफवाह नहीं उड़ बनी, आज ये बताना खुल के बतास। ओठवा पर बोलै के देलियौ। आगे हाँ, गे कोढ़वा वाला तो कौची देनी हमरा आए? ओठवा पर चुमा। आगे हम कहिए ना के चुमा देनी, तो काहे से बकवास करनी इतना तो आए, की होले? के लियौ तने हम गलती। आगे तोरे से प्यार कर तो कुछ गलती नहीं करनी है, तो काहे दूसरे बात का मानी? करमी बियाहवा ने। आगे इतना तो मूड खराब करनी, तोरा बियाह नहीं कर तो की हो जते, नहीं की करमी तो? मर जइबो रे। आगे मर जमी तो कक्का चलती तो मर जमी आए। छोड़ा हम तोरे चलती। अच्छा अगर हमर चलती तो मम्मी एकरी बाएंगे तो हमरो फंसा दे तो की है? जीमा लगाई देलियौ। आगे कौची तो हमर जीमा लगा देनी है, कौची लगा देनी हमर जीमा तो? भरल जवानी। आगे भरा जवानी लगा देनी जीमा तो ओकरा से की हो गेलै आए, तोरो मना ना हलो आए? कबो नहीं रोकलियौ कलही प्यार। आगे नहीं रखनी तो हम कुछ कहा लियो आए, कुछ करबो के लिए फिर ओकर बाद हम देखेगा। झूठ फूट मत बोले, हम मनमानी कब कही हो गया है, झूठ काल बोलो है तो? मोने मोने मान लेलियौ। हाँ गए माने माने तो की मान लेनी है, की मान लेनी माने माने तो? अपन बलम रे। अच्छा माने माने बलम मान लेनी तो दूसरों को तो कुछ बात उत करे को की आए? तोरा सिवा के करो। अच्छा सर सच बता के हमरा सिवा तो दूसरा ककरो नहीं चाहोनी है? नहीं चाहो ही हम रे। अच्छा हमरा सिवा ककरो तो नहीं चाहोनी, अच्छा ठीक हो तो इसमें हम बात तोर मान लेनी, लेकिन और कुछ बोलना तो बोल बढ़िया से भाई। हमन गुंजन कूद जइबो। आगे कहाँ कूद जेमी है, काहे धमकी तो दे रही है, कहाँ कूद? उठवे पर से रे। अच्छा ये कहिया कूदमी इहो बता दे तो, हाँ डेट वो बता दे तो। जहिया मार देबी पलटी। आगे पलटी उल्टी नहीं मारो, हम तोरा कसम खाए, हम अपन बाप की कसम खाए तो पलटी नहीं मारो, तोरा से बियाह करबो, समझनी? अब खुश हो गए नहीं तो का भैया हो। इसमें मज़ेदार धमाकेदार कॉमेडी चाहिए तो हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए जल्दी से जल्दी।